हेलो भाई, राम राम भाई सारा ने। एक और स्टोरी लेके मैं आ गई हूँ। तो भाई, एक ही गांव में एक लड़का ने और एक लड़की ने शादी कर ली भाई। दोनों ने लव मैरिज करने के बाद पुलिस ते प्रोटेक्शन लेके ने वे दोनों रहन लाग गए भाई। और उनके जाए बाद में भाई, तमने बेरा भी होगा कि गाम के में के माहौल होया करे। या चीज़ आपने महसूस भी करी होगी, अपने आसपास कहीं किसी ने करवाई भी होगी या फिर आपने देखी भी होगी भी गाम के गाम में इन चीज़ां का के माहौल होया करे भी। उनके जाए बाद में उनने यो नहीं बेरा भाई, तेरे माँ बाप का के हाल होगा, कि भी तेरे घरा है जो पड़ोसी हैं वे तेरे माँ बाप ने के कहेंगे, भी जो गाम है तेरे माँ बाप ने रहन देंगे, कोनी रहन दे। भी छोरी इन चीज़ां ने कोनी समझदी आजकल, और ना छोरा समझदा भाई। देख, तो भाई, या घटना है 7 अप्रैल की, 7 अप्रैल की है भाई। या है राजस्थान के चूरू डिस्ट्रिक्ट देराजसर गांव की है भाई। 25 साल का वो छोरा है, उसका नाम भाई संदीप है। वो सफेदी का काम करया करदा भाई, घरां जुकर पुट्टी पाट्टी करया करें, इसका काम करया करदा भाई वो। वो आर्य समाज परिवार ते है भाई वो छोरा। और जो वा छोरी है, वा है 23 साल की, जिसने वो लेके गया है, उसका नाम है अनुराधा, जो सुथार समाज ते है भाई वा। उसने लेके ना भाज गया भाई वो घर ते। और गांव है भी जोन सा उसका, गांव वाले ने उनका भाज्या बाद में एक निर्णय लिया भाई, भाई तम क्यूकर ने क्यूकर उसने बुलाओ भाई, फिर भाई पंचायत वगैरह बिठावांगे। फिर उसकी भाई जो छोरा की छोरी की मुलाकात, तम सोचोगे भाई क्यूकर हुई थी भाई, 2 साल पहले हुई थी भाई उनकी। भागे थे जोन से भाई, वे कहीं मेला माला में जा रहे थे, तो मेला में जाने का कारण उनका नंबर के है एक्सचेंज होने का कारण उन दोनों के आपसरी में बात हुई है। तो धीरे धीरे बात उनकी ज़्यादा बढ़ती गई। उनने सोचा भाई, जब तम न्यू ए रह गए तो न्यू तो घर के माने कोनी। फिर छोरी बोली, वे मेरे घर के तो बात लाग रहे हैं रिश्ते की करण, तो आपा इब के करां? तो छोरी इसा दिमाग लगावे है कि आपा भाज जावां, भाज के शादी कर लेवां। फिर उनने या चीज़ नहीं बेरा भाई, तम तो भाज जोगे, फिर तेरे माँ बाप पे के बीतेगी? या चीज़ सोचनी चाहिए। वे चल गुआंढ में चल, पड़ोसी गांव में चल जा करे है, दूसरे गांव में चल जा करे, गांव की गांव में ये चीज़ आजकल कोनी खटावा भाई। या चीज़ छोरी ने सोचनी चाहिए भी तेरा बाप के मुंह दिखावेगा जब तू कड़े चली गई तो। इब आपा भी हाँ, अपने के ऊपर लगा लो भाई, आपा दूसरे गांव में हाँ, तो जब भी कोई और ही अपने परिवार में तो ऐसा काम कर दे तो आपा भी मुंह दिखाने के लायक कोना भाई। तो भाई उन दोनों ने लव मैरिज कर ली भाज के ने, एक ही गांव के थे भाई वे। फिर भाई उनकी पंचायत बैठनी, तो भाई आप एक बात सोच के देखो, जिस घर की बेटी चली गई तो उस माँ बाप ने कितनी शर्म आवगी। तो शर्म के मारे बाहर भी कोनी लिकड़दा। तो फिर भी मैं के हैं गांव वाले ने इकट्ठे करेंगे, बे क्यूकर ने क्यूकर म्हारी छोरी आ जावे। तो वे 7 अप्रैल ने वे तो चले गए, 2 या 3 दिन बाद में उनने बेरा पटया, भाई न्यू न्यू थारी छोरी भी उस छोरे के लिए भाज गई। तो भाई इस छोरी की जो है रिश्ते की भी बात चलने लग रही थी, भाई रिश्तेदारियां में भी हो रहा था, भाई हाँ ओड़ा रिश्ता करांगे, न्यू करांगे। भाई तम भी सोच सको हो, भाई छोरी ने भी सोचना चाहिए भाई थोड़ी बहुत, तो के करने लग रही है, तेरे माँ बाप कड़ जाओगे। फिर जो भाई उसका बाप है, भाई लोगां धोरे जावे है बेचारा, और के करे भी, हाथ जोड़े है, भाई क्यूकर ना क्यूकर मेरी छोरी ने वापस बुला दो थम। तो भाई वो बेचारा पंचायत कट्ठी करदा फिरे है, तो वो लोगां धोरे हाथ जोड़दा फिरे है। फिर वे बोले, पंचायत गांव वाले भी बोले, भाई न्यू कुकर धूड़ में लठ मारांगे, पंचायत बैठेगी, फैसला होवेगा, जदे बेरा पटेगा भाई किसका खोट है, किसका ना है। तो फिर वे धीरे धीरे बे माँ बाप ने तो टेंशन हो ही जावे है, देख थारा बालक कि ना, बे उनने बुलाओ तम, कड़े उसने सुथरी जगह ब्यावांगे, घालांगे। बे माँ बाप ने तो टेंशन देखो होवे है भाई, कल के कौन चाहिए छोरी ने। छोरे का किमे है कि नहीं, छोरा किमे करदा भी होवे कि नहीं, दो रोटी खाण नै खुआ देगा के छोरी नै। अपने माँ बाप भी हैं भई, रिश्ता देखण जाओ तो सारी चीज देखे भई उसका के के साधन है, के के नहीं है, कितनी जमीन है, कितना के कुछ कर रहा है छोरा। भई अनपढ़ का दे देवां तो उसका तो देख कोई फायदा कोनी होवे। वे फिर आजकल एक चीज और भी चाल रही है, ज्यूकर देखो आप बाहर देखा भई हाँ, छोरी नै भजा के ले गया छोरा, और उसका तीन चार यार दोस्तां नै और बुला ले है वो, भाई उसका गेले रेप वगैरह भी कर दे है। या चीज तम सुणो भी हो आजकल। तो ये चीज आजकल के लोगां खातर आम होंदी जाण लाग रही है। पर उननै ये चीज नी बेरा भाई, थारा समाज में तम रहो हो, कितनी थारी इज्जत है, कितनी बेइज्जती है, मतलब इस चीज नै सोचदे कोनी भाई। देखो भाई, देखो घर के आळां कै टेंशन तो हो ही जावे है, बेचैनी सी होगी भाई, क्यूकर बनेगी, के होगा थारे गेले। फिर भाई इननै पंचायत सी बिठाई, तो भाई छोरा आळे भी बुलाए, छोरी आळे भी बुलाए, भाई थोड़ी बहुत देर उननै जो अपने बड़े बुड्ढे होवे हैं पंचायती आळे उस गांव के थे, वे बैठे रहे, थोड़ी देर हुक्का पिया उननै। फिर भाई वे तो बाट देखण लाग रहे थे, छोरा आळे आए कोनी थे इब लग, छोरी आळे आ गए थे। फिर वे बोले, भाई बुलाओ उननै। फिर उननै बेरा पट्या, भाई वे तो बाहर जा रहे हैं। तो वे फिर भाई दोबारा पंचायत धर दी उननै, भाई कोई बात नहीं, एक बार की तो चल ज्या करे, चलो कोई बात कोनी, उननै कोई काम हो गया हो तो वे बाहर चले गए होंगे भाई। तो फिर के है भाई, आनाकानी चाल ज्या करे एक बार। तो फिर भाई पंचायत आळां नै दोबारा पंचायत रखी, भाई उनतै कह्या, भाई इस तारीख की पंचायत है, इस तारीख नै थमनै आणा है, पिछली बार तो थम आए कोनी, इब की गेड़ा जरूर आणा। तो भाई उनकी पक्की तारीख बता देवे हैं। फिर भाई उनकी पंचायत बैठ के जो वे छोरे के परिवार आळे हैं उननै तो फिर जाणा पड़्या, क्योंकि देखो वे पिछली बार भी कोनी आई। इब की बार तो के है, अभी पंचायत धरे बाद में उसके काका ताऊ जो भी हैं सारे पहुंच गए, छोरी आळे भी आ गए थे भाई। तो पंचायत में फैसला धरा भाई, उननै कह्या भई थम थारे छोरे नै बुलाओ, हम म्हारी छोरी नै बुलावांगे। भाई फिर उननै के है, ल्या के ना चौपाल में ल्याओ, याड़ै ही फिर निर्णय होवेगा भई उनका, नो समाधान याड़ै निकलेगा। उननै ल्याए बाद में भई के होवेगा के नहीं, तो याड़ै ही सारा निचोड़ निकलेगा भाई। भाई ओड़ै तै या पंचायत हो ली थी। फिर उननै दोनों साइड आळां, छोरी आळां नै भी, संदीप के परिवार आळां नै भी और अनुराधा के परिवार आळां नै भी या बात मान ली। तो भाई दोनों इकट्ठे होके नै एसपी के धोरै पेश हो गए वे दोनों। जो छोरी आळे हैं वे बोले एसपी नै भई, उननै टोण नै भई हम भी थारी मदद करांगे, जो म्हारे धोरै सबूत है वे कित जा सके हैं, भई हम थारे ती देवांगे, भई थम उननै टोओ। वे छोरा आळे बोले भई म्हारे तै के बेरा भई कड़ै गए वे कड़ै नहीं, तम चालोगे हम तो ओड़ै चाल पड़ांगे। बात मतलब भई घूम फिर के याड़ै आवे है भई छोरा आळे कोऑपरेट कोनी करना चाहते इस चीज नै, मतलब भई कोऑपरेट करना कोनी चाहते पुलिस के गेला भई हाँ हम थारे साथ, हाँ थोड़ी बहुत हम बतावांगे, थोड़ी बहुत थम बताओ, मतलब उस कानी तो कोई रिस्पॉन्स कोनी था उनका कानी। अर भाई ज्यादातर के होवे है, जो गांव आळे होवे हैं, वे के हैं, लड़की के भविष्य खातर सोचा करे भाई, उसका के होवेगा कल नै। भाई कई दिन हो गए थे, फिर उननै दोबारा फिर पंचायत धर दी। वे 20 एक दिन तो बम्बई रहे, 20 दिन तै भी ज्यादा भाई। तो फिर भाई बोले, भाई आ जाओ पंचायत में दोबारा। फिर कई दिन हो गए थे भाई पंचायत धरे, 20-22 दिन हो गए थे उननै, फिर दोबारा फिर पंचायत धरी भाई उननै। फिर भाई पंचायत आळां नै लड़का आळां तै थोड़ी सी दबाव दे के कह्या, खींचाताणी सी करके ना, भाई तम उस छोरी नै अर उस छोरा नै बुलाओगे के नहीं? नहीं भाई, जो अनुराधा के परिवार आळे हैं वे तो इस चीज में कुछ कोनी कर सकते भाई, उननै ना तो न्यू बेरा भई कड़ै जा रहे हैं कड़ै नहीं, तो भाई वो तो छोरा के परिवार आळे पे दाब देंगे भई थम उसनै बुलाओ क्यूकर नै क्यूकर करके नै। तो भाई अच्छी भाई पंचायत आळां नै कह्या, भाई तो बुलावे कोनी बुलावे उनती, वे फोन फान कर या फिर रिश्तेदारियां में फोन कर बुलाओ उनती भाई। फिर भाई उननै कोई एक सोशल मीडिया पे वीडियो डाली होगी, वा एक बार आप स्क्रीन पे देख लो। जे थम देखणे लाग रहे हो भाई छोरा भी हांसे है, छोरी भी थोड़ी थोड़ी हांसण लाग रही है, तो फिर भाई या वीडियो के है गाम आळां धोरै आ गई थी भाई। उननै सोच्या भाई न्यू तो काम कोनी बणे भाई, ये किते हांडण फिरण जा रहे हैं, किते रहंदे होंगे भाई, घूमण फिरण जा रहे हैं ये तो। फिर के है भाई उननै दोबारा फिर पंचायत धर दी भाई। फिर के है भाई, छोरा आळे हैं जो वे हैं के आनाकानी सी करे गए, हमनै के बेरा, हमनै कोनी बेरा भाई, म्हारे धोरै कोई फोन फान कोनी आंदा। तो भाई जो कहण का मतलब यो है भाई, वे कोऑपरेट कोनी करण लाग रहे थे। भाई जो इसके माँ बाप का कहणा है भई, आपने भी सोच लो भाई, चलो कोई बात है तो भाई वो फोन फान भी चेंज कर दे है, सिम साम भी चेंज कर ले है, तो भाई उनकी भी सही ये बात होगी भाई, जो मामला इब निकल के आण लग रहा है, तो भाई वे कहवै है कि हमने के बेरा भाई कड़े जा रहे हैं। फिर भी पंचायत कहवै भाई थारी रिश्तेदारी में थम फोन करके पूछो भाई कड़े जा रहे हैं, कड़े नहीं। फिर भी उनके जो संदीप के घर आले हैं, उनका भी कहना सही है भाई, उनने कोनी बेरा भाई कड़े जा रहे हैं, कड़े नहीं, ना उनके धोरै कोई फोन आया, ना बात। तो वे के है, वे सीधे एसपी के पेश हुए थे वे जद। अर भाई पंचायत का फैसला तो गाम का पंचायत का फैसला होया करे, सर माथे लेनी चाहिए भाई पंचायत की जो बात होवे है। तो फिर भाई जो और हैं भाई माटी सी गेरण लागे उस पे भाई। फिर पंचायत आला ने कहा भाई देख, एक तो छोरी का मामला, गलती कर रखी भाई, थम उन्हें बुलाओ, बातचीत करांगे भाई उनते फिर। तो फिर भी मतलब इतना उनका कोई रिस्पॉन्स सा कोनी रहा इस चीज में भी। मतलब कहने का मतलब यही है भाई, इसे इसे भी परिवार होवे है गामां में भाई, छोरे की जो बात होया करे, वे दबाण की भी कोशिश करण लाग जा करे है वे आजकल। तो भाई इसा ये कुछ मामला निकल के आण लाग रहा है। तो भाई घर आले कहवे हैं भाई भाज गए तो भाज गए, हम के करां भाई इस चीज में। अर कई इसे हुए हैं भाई ना भाई, न्यू क्यूकर भाज गए, टोह के ल्यावांगे भाई हम उनने। फिर जो इस संदीप के परिवार आले हैं कि वे हैं, उनने मतलब न्यू कोनी कहा भाई लग भाई चलो भाई हम थारे साथ में हां, हम टुआ के ल्यावांगे। उनके कानी तो जीरो रिस्पॉन्स था ही लगभग जो था। फिर भाई के है, जो पंचायत आले हैं उनमें थोड़ा सा गुस्सा सा भर गया भाई। हाँ, कितनी पंचायत कर ली भाई, कुछ निकल के कोनी आया। तो भाई सारे गांव वाले ने गुस्सा आ गया भाई इस चीज पे। फिर के है, जितने भी आदमी ये बैठे थे, तो भाई उनने एक फैसला करया भाई, छोरी के घर आले भी थे उसमें। तो वे बोले भाई तम सारे फोन फान बंद कर ल्यो भाई अपने, जो पांच चार आदमी बैठे थे, 10-12, उनने कहा भाई तम थारा फोन बंद कर ल्यो, और जो भी गांव में है मीडिया वाला नहीं बड़ना चाहिए, एक भी मीडिया वाला नहीं आना चाहिए भाई गांव में। भाई जो पंचायत फैसला लेवेगी वा बात गाम की गाम में रहनी चाहिए भाई। उनने या बात कही। फिर भाई प्रशासन धोरै भी ये बात जाणी चाहिए, अपने सारे फोन फान एक काना धर दो, तम बंद करके धर दो, सिम काट दो। भाई जो समझदार बूढ़े थे, वे अच्छी अच्छी उम्र के हो रहे थे, जो ताऊ थे खंडकाले, वे भीतर जावे है, वे प्रस्ताव लेके आवे, वे प्रस्ताव लेके आवे है। फिर के है, छोरी आले होवे नी जो, उनका जो बूढ़े थे, उनका जो वे प्रस्ताव लेके आए थे, उनकी बात सुणदे ए छोरी आले के कानां में के है, धुम्मा लिकड़ गया भाई। भाई जो लड़की आले हैं तो वे तो अपनी लड़की ने बुलावेंगे, अर जो लड़का आले हैं वे अपनी लड़की ने बुलावेंगे। अर चाहे भाई इसमें कितने ही दिन लागो, भाई पुलिस में रिपोर्ट है तो पुलिस उसने टोवेगी। तो भाई जो लड़का आले हैं उनने आया बाद में वे तो लड़की ने मारेंगे, अर जो भाई लड़का आले हैं वे उस लड़के ने मारेंगे। तो भाई जो उनका पेज था, जो उनने जो लेटर लिख रख्या था, उन पे छोरी आले ने भी साइन कर दिए, छोरा आले ने भी साइन कर दिए। तो बोले भाई ठीक है, हम इस चीज में राजी हाँ। क्यों पहले दिन उन्होंने बोला कि लड़के को गोली से मार देंगे और लड़की को भी मार देंगे। पहली पंचायती में वो बोला कि लड़का लड़की को दोनों को मरवाएंगे गांव के बीच। तो हमने बोला ठीक है, ढूंढो और मरवा दो। फिर 2 दिन, आज ये हुआ कि उन्होंने 7 दिन के लिए हमारे घर वालों को भैया कितनी गैर कानूनी बात है, जो समाज के नजरिए तै देखी जावे या चीज। तो भाई इन दोनों ने ओड़े तै तो ये दोनों आ गए, उनने हाँ भी भर दी थी। फिर ये आने के बाद भाई 3-4 दिन और लिकड़ गए इनके। अर भाई पुलिस प्रशासन आले भी बोले भाई हमने तो इस चीज का भेद ही कोनी, भाई कड़े हैं, कड़े भी जा रहे। अर भाई फिर गाम आला का के है, छो उठना ए था भाई, उनने और भी छो आण लग गया। फिर भाई देख गाम आला की वे बात मानण कोन लाग रहे। अर भाई फिर गाम आला ने न्यू लाग गया भाई ये कुछ ना कुछ बात जरूर छुपा रहे हैं। तो फिर वे उनने एक फैसला और लिया। भाई पिछले शनिवार की बात है, तो भाई फिर इकट्ठे होए, फिर इसका चाचा और ने बुलाए, फिर ये फिर इकट्ठे होए। फिर भाई ये आए कोनी, उनती बुलाए, कई देर बैठे रहे, हुक्का हुक्का उनने पिया, तो भाई ये कोनी गए। भाई फिर उनका धोरै के है, बेरा भेजा भाई आ जाओ, पंचायत बैठी है। फिर उनका के कहना था भाई ना, हम कोनी आंदे, भाई थारा तो रोज का काम है। भाई फिर के है, गाम आला का थोड़ा सा और ज्यादा गुस्सा उठ गया। भाई ऊपर तै तो गलत काम करे है और ऊपर तै पंचायत में बुलावा है, जो पंचायत फैसला लेने लग रही है उसमें ये आण को लाग रहे। अर भाई जो आधे आदमी थे वे तो आपके घर कानी चले गए, अर जो आधे आदमी थे छोरी आले के गेला लाग के ने छोरा आला के घरां पहुंच गए। भाई मैंने थारे ती बताया भी था, एक के गाम के हैं। तो पहुंच के भी किसे ने तो आधी ईंट उठाई, किसे ने पूरी ईंट उठाई, वे सारे ने ठा के ने उनके घर के शीशे सारे तोड़ दिए। खिड़की लग भी तोड़ दी भाई, उनके गेट गाट जो भी थे वे सारे तोड़ दिए उनने। अर भाई कपड़्यां की वे दुकान करया करदे, जो छोरी आले संदीप आले हैं, छोरी आला, भाई उनका छोरा आला का आग लगा दी थी, तेल गेर के ना कपड़े आली जो उनकी दुकान थी उसमें तेल गेर के ना आग लगा दी भाई। भाई एक बार जो स्क्रीन पे मैं तस्वीर दिखाण लग रही हूँ, ये देख लो आप। पेट्रोल की बाल के गया क्या? पेट्रोल की ले बोतलां। हाँ। अरे यार, बावलिया। भाई जो सारे गांव के लोग थे वे इतने मतलब गुस्सा हो गया था उनमें कि भाई गां थारी छोरियां ने भी बाहर काढ़ो, थारती भी बेरा पटा भाई, गाम की गाम में ब्याह कराना भी कितना गलत काम हुआ है ये चीज। अबे जो घर आले हैं जिसके अंदर घर में थे भाई, जे ये आगे के लिकड़ रहे तो भी कुछ भी हो सकता था। देखो संदीप का परिवार के साथ में तो भाई ये के हैं, जो इनके पीछे जो दीवार थी घर के, ओड़े को कूद के नहीं ये भाज गए भाई। भाई ये आज की जो परिस्थिति है ये है भाई, कानून में भी जो देख लो आप के हो सके हैं। ये जो गाम की गाम में ब्याह करवा ले है, एक तो भाई देखो गाम की गाम में भैंस बंध जाए है, दूसरी भाई जो छोरी आले हैं वे किसी और ते मुंह दिखाण के लायक भी कोनी रहंदे भाई। भाई देखो, जब दूसरे गाम में भी यूं छोरी भाग के न जावे है तो भाई जो छोरी आले हैं कि वे मतलब घर ते बाहर भी कोनी निकल सकते भाई। तो इब तम सोचो कि भाई ये तो देखो गाम की गाम हो गया, जो 20 साल है, 22 साल है, 23 साल की जो छोरी है भाई, इसा काम कर जे है। देखो भाई, माँ बाप, बालक पाड़ने आजकल इतने आसान कोनी होंदे भी। माँ बाप को उन्हें पाले भी है, पढ़ावे भी है, लिखावे भी है, जो मुंह मांगी चीज भी लेके भी देवे हैं बालकां ने, फिर भी बालक के हैं भाई आजकल इसी कदम उठा ले हैं भाई। देखो भाई, मैं तो ये कहना चाहूँ भाई, इसे गलत कदम, काम उठाने भी गलत है। तो भाई आप भी अपनी कमेंट बॉक्स में राय दियो भाई, के उनने गलत करया के नहीं।